राम भाई सब नै, उम्मीद है कि आप सब होगा ठीक ठाक और स्वागत है आपका एक और नए ब्लॉग में। और भाई आज मैंने ब्लॉग करा रात ना स्टार्ट, रात ना मतलब न्यू मान लो 10 बजण नै जा रहे, इतनी लेट एंड करने का टाइम होया करे, बट मैंने let start करा क्योंकि आज मैं जाण ला रही हूँ घरां। और गांधी चली गई थी आज सुबह वंदे भारत तै, क्योंकि उसने दिल्ली उनकी कोई दीदी वगैरह आ रही थी और कोई टूर्नामेंट था, मतलब बेरा नी के था, तो वा सुबह ही निकल गई थी 6 बजे, पर जाकर बेरा पाट्या वो पोस्टपोन हो गया, तो कोई फ़ायदा भी कोनी उसका। तो भाई मैंने पैकिंग ली कर, ज़्यादा मैंने सामान लिया कोनी, यो छोटा सा बैग लेके जाऊँ और यो लेके जाऊँ। मेरे बैग गुम हो जाया करें, आपनै बेरा है, बट मैं ध्यान रखूँगी। और आज ट्रेन भी मेरी दूसरी है, हमेशा मैं जाया करूँ जल्दी, 7, 7:15 बजे निकल लिया करूँ, बट आज मैं मतलब न्यू मान लो 10:30 आली में जाण लाग रही हूँ, क्योंकि गोरखधाम लेट आवे। और भाई नहीं तो मन्नै बेरा अपने 4 बजे तै 8 बजे तक दिल्ली बैठना पड़े है, इस वजह तै मैं आज लेट ही जाऊँ। देखो टाइम तै अगर मिल गई गोरखधाम, लेट रही तो सही हो जाओगा, नहीं फिर वही मैं बसां में परेशान हो जाऊँगी। तो चलो पहुँच जाते हैं स्टेशन छेती छेती। मम्मी नै बेरा कोनी, सिया नै बेरा कि मैं जाण लाग रही हूँ, तो भाई मम्मी खातर फिर सरप्राइज हो जाओगा। ट्रेन खड़ी है आज, पहले ही बिफोर खड़ी है हमारी ट्रेन, ये थोड़ा लेट और या सीधी दिल्ली जाके पहुंचेगी। तो चलो पहुंच जाना। खाना खाने के लिए। और खाने में देखो क्या बना है, ये देखो। और ये मेरा फूफा जी है, वही बैठ के खाना खाए। हाँ, प्रोटीन रिच खाना खाना चाहिए, प्रोटीन रिच डाइट। हाँ, सही कह रहे हैं। देख लो इसके मुंह, देख लो एक बार, मुंह भरा हुआ है। फोन चलाना है इसको। भाई चलो ठीक है, हम लोग भी खाना खूना खा लेते हैं, आप लोग भी खाना वगैरह खा लीजिएगा आराम से। तो भाई पहुंच गया दिल्ली, और दिल्ली भी ना 6:30 हो गए हैं भाई, और 6:30 बजे न्यू मान लो मतलब ट्रेन पहुंच गई टाइम तै, कती लेट कोनी हो रही ना कती जल्दी पहुंची। और आज भी गोरखधाम 2 घंटे लेट हो रही है, मतलब 8 बजे तक दिखाण लाग रही है, तो वो 1.5 घंटे बैठना पड़ेगा। अगर कवर कर लेगी तो ठीक है, बाकी खाली होगी। आपनै बेरा मैं सबतै लास्ट में उतरा करूँ, आप देख सको सब छोड़ छोड़ के चले गए। देखो भाई, बाकी इस एसी की देखो बेडशीट अलग थी, तकिया अलग था। तो ये पहुंच गए और इब जाऊंगे अपने जित आओगे ओड़ै। और सामान सामान ज़्यादा है कोनी, सामान सिर्फ एक छोटा बैग, नहीं भैया नहीं चाहिए, यो बैग और यो बैग है बस, ज़्यादा कोनी। बाकी इसके कामल बढ़िया है, दूसरी जो एसी हो करें ना, बाकी जो ट्रेन वगैरह उनके कामल इतने अच्छे ना होते, इस ट्रेन के कामल अच्छे लागे हैं। बट इसमें इन्हें न्यू मान लो सीट आसानी तै मिल जाए, बट थोड़ी सी लेट आवे जब मैं इसमें जाया करूँ, ज्यूकर आज आई हूँ। तो चलो पहुँच जावां जिस स्टेशन पर आवेगी, उसके बाद जाऊँगे, फिर आ जाओगी जब चल लेंगे भाई, नहीं तो बैठना पड़ेगा 1.5-2 घंटे। और नहीं तो मैं आया करूँ ना, मैं 4 बजे पहुँच जाया करूँ और 4 बजे तक स्टेशन पर 7 बजे तक बैठी रहा करूँ। आज कम बैठना पड़ेगा। मौसम हो रहा कती बारिश आला हिसार, और मैंने ट्रेन में बैठ के वीडियो बनाई। बाकी 1 बजेगा पहुँचते पहुँचते, न्यू मान लो ट्रेन कितनी लेट हो गई थी और मैं सो भी गई थी दिल्ली। मैंने वीडियो वाडियो भी कोनी बनाई, बैठे पाछे मैंने सोची के बनानी। बाकी बैग मैं उरै धर के सोई थी भाई, क्योंकि मन्नै डर लगा था कभी मैं सो जाऊँ और मेरा बैग चोरी हो जा। तो मौसम सही हो रहा है, मम्मी का फ़ोन आ, मन्नै ठाया कोनी, सरप्राइज दूंगी माता श्री को और उतर जावें। बाकी मन्नै सिर्फ 1-1.5 घंटे वेट करना पड़ा था, आ गई थी ट्रेन, लेट थी। अगर मैं सुबह आती 4 बजे वाली में तो न्यू मान लो मन्नै 4-5 घंटे वेट करना पड़ता, तो मेरा ज़्यादा दिमाग सा ख़राब होया कोनी। तो भाई उतर जावां, बाकी या ट्रेन खाली रहे, आपनै बेरा ही है मोस्टली, क्योंकि या दिल्ली के बाद खाली हो जाती है। तो आउटर पे पहुंच गए हैं, छेती छेती घर भी निकले बाहर, फिर घर पहुंचेंगे। बाकी सिया का भी फ़ोन आवे, बाकी बच्चे घरां पावे कोनी, तो मैं ज़्यादा सामान सुमान लेके कोन जाऊँ, फिर कौन ही खाओगा। और सिया शायद फिर काल आओगी, आज तो कोनी आवे। घरां पहुंच गई हूँ भाई, और मम्मी है भीतर। मम्मी का रिएक्शन देखो। कुकर एकली बैठी है। यू के? हैं? के यो? यू के? यार, मैं फोन मिलाऊं। मैं ठायो कोनी फोन। हाँ। फोन कितने बजे करो थे? 11, 11:30। माँ, फोन भी कोन लगते, फिर माँ बाप फिर न्यू कह दे कि मम्मी झूठी रहो है, दूसर करया कोनी। देख लो भाई, मम्मी के। यो क्या बेटा? ये ऐसे ही है, मैं तन्नै देखण आई, छापा मारण आई तेरे ऊपर। तू के करे एकली बैठी? छापा को क्यों मारे बेटा? तो एकली के करे, देखण आई भाई, मम्मी ने देख लो। हाँ? पहला तो मैं बैग लिया उठा के। तो भाई माता श्री को देख लो आप, माता श्री बैठी थी। और भाई, ये पापा होवर तो न्यू एकली कोनी बैठी पावै मम्मी, या बच्चा होवर ही एकली बैठी होनी, जब मम्मी नै याद आ जाए तो मैं भीतर जाऊँ, रोऊँ कोनी, जाऊँ अभी, नहीं तो मम्मी हो जाए दुखी। भाई ऐसे आऊंगी। कैसे आऊंगी? तेरी मेरी बात हुई काल, मैं क्या बोली कि प्रियंका ने कह दिया, अगर रहना हो तो रुक जाई। अब अगर आएंगे मतलब तो समझी कोनी फिर कि मैं आऊँ हूँ। अच्छा, ना, मैं कोनी समझी। तो देख ले भाई मम्मी, यार गर्मी हो रही है, टाइम देख लो मैं कितने बजे पहुंची हूँ। ट्रेन हो रही थी मेरी लेट। अच्छा। 1 बज के, 1:15 पे पहुंची थी। और ये मेरी दादी और वो मेरा दादा, हनी माता। हाँ। फिर अब चाय आप बनाओगे, हम बनाएं? हाँ। बना दूंगी बेटी। भाई मेरी माता धोरै आ गई मैं। सिया कब थी न्यू तो बोले, आऊँ के साथ रोडा रहने आज। हाँ। मैं बोली काल आ जाइए, दीपू की छुट्टी क्यों खराब करे। अच्छा। तो सिया आएगी कल भैया जी, कल सिया पहुंच जाएगी यहाँ पे। अच्छा। कल आपसे मिलवाएंगे। अच्छा। और भाई माता श्री को देखो। मेरी बेटी तो आ गई भाई, है। दो दिन तो रोवे थी ना, ये माँ आ गई, खुश होगी भाई माता। खुश होगी भाई माता। तो चलो भाई, चा चू पी लेवां, उसके बाद में फिर देखेंगे। वैसे मैं खाण को कुछ कोनी लाई मम्मी। अच्छा। क्योंकि बच्चा तो हा कोनी, मैं सोचो मम्मी खावे कोनी। अच्छा। तो फिर मैं बोली काल सिया आओगी, सिया ही ले आओगी। अच्छा। तो भाई मैं कुछ कोनी ले आई, यो देखो खाली बैग यो है और खाली बैग वो है, इनमें कुछ भी कोनी आज। इसको बैग को क्यों उठा? ये बैग ने तो न्यू कह भाई, ये तो इस बैग को क्यों, मम्मी दोबारा बता के? इसको क्यों ठरड़या? तो इसको मैंने इसलिए ठरड़ा ना क्योंकि इसमें गुड़ ले जाना, शक्कर ले जानी। अच्छा। ठीक है, एक आधी चीज और लेके जाऊंगी, जब ठरड़ा मैंने इसको। अच्छा। तो भाई देख लो मम्मी का, मैं पिछली बार कोनी आई थी पिट्ठू बैग लेके। हाँ। इब का मन भाई सामान ले जाना, और पिछली बार मैं अचार भूल गई थी, तो इस बार मैं कुछ भूलूं कोनी सामान। अच्छा। इस चक्कर में फिर मैं सोचो यो बैग ले चलूं, मैं बोझ बाझ लागे कोनी मम्मी। अच्छा। तो मैं यो बैग लेकर आ गई। अच्छा। ये बात इसलिए ठरड़ा इसको हमने। अच्छा, इसलिए। हाँ। हाँ। तो चलो भाई साहब, बच्चों बिना कितना सुनो सुनो सो रहे हो नी। और? भैया तो बालक होगा या फिर न्यू पापो बैठो रहो नी मम्मी। हाँ। ओको देखता ही मन पापा की याद आ गई थी। वो देखो भाई, ओको न्याड़े बैठे पावा री बाप का, दोनों गुपचुप बात करता पावा री, इनकी बात बहुत न्यारी होया करती। अच्छा। होंदी कोनी फिर? होंदी बेटा। फिर कई बार तो भाई सुबेरे हम उठे होंदा नी, मैं सो जांदा उल्टा, क्योंकि मम्मी और पापा बतलाए बतलाए जाए करदा, तो हम सोचता चल बतला भाई, हमारा उठे पाछे फिर काम लाग जाऊंगे। हाँ। तो मम्मी गर्मी बहुत हो रही है फिर है। बहुत है गर्मी। हाँ। और? तो मम्मी तो भाई गुड़िया सी भीतर बैठी थी, एसी चला के आराम से आराम कर रही थी मम्मी। बारिश को मौसम हो रहा है वैसे तो। के देख गया हूँ मैं इसको? सारी सारी दिखावा के। कौन सी? एक उरली तो दिखे, एक कानी वाली छोड़ के दूसरी। ओके। तो भाई, मन तो भैंसा को सिस्टम समझ कोनी आवे, मम्मी भैंसा देखण खातर बोल दियो। बारिश की एक एक बूंद पड़ने लग गई है भैया, लाएगी बारिश। बैठी है भाई, बैठी है, बैठी है, बैठी है। मम्मी कहवै थी नी, तो या शायद ब्यान वाली होगी। मम्मी बैठी है वा। हाँ, थोड़ो थोड़ो। तो चलो कुछ खा पी लेते हैं भैया, घर पे गए हम पहुंच। और अब तो बच्चे आएंगे, उनको भी नहीं पता। मीत और ने, मीत और ने भी कोन बेरो इतने तो। वे भी आ, एक एक बूंद सी भी पड़े मम्मी, तू संभाल के बाहर, तेरी सिस्टम समझ आई, मेरे तो कोनी आवे। हाँ, एक आधी, एक आधी। कपड़ा, कपड़ा भी सूखे नहीं। हाँ, हाँ, छाया। संभाल या, तन्ने जो ठीक लागे। तो तू के सोचे ही बैठी बैठी एकली? ना, मैं बाप आऊं थी। हाँ। अरे माई, जब कैसा हुआ आपके साथ? मैं न्यू सोचे, मैं तो कमल आ जाऊँ, हाँ, पूछी कड़ा भी गया, कड़ा गया सारे। हाँ। कह के भी कोनी गया वहाँ तो। हाँ। तो वहाँ कमल आ गया, तेरा तो भरोसा ही कोन था। भाई तू आएगी के? तेरे तो कुछ मन में ही कोनी आएगी। क्योंकि भाई मेरी रात में बात हुई, जब मैं मम्मी ग्राउंड पे आई हूँ, बाद में करूँ, फिर अपनी बात ही कोनी हुई नी, क्योंकि तू भी काम करेगा रहा। हाँ। इस चक्कर में मम्मी ने मेरे वाली बेडशीट बिछा रखी है भाई साहब। हाँ। तकिया भी सही है भाई माता श्री। हाँ, देख ले भाई। बढ़िया लागे नी? हाँ। या भी बेडशीट को भी, इनको भी रंग उतर सही हो रही तो। हाँ। इनको भी रंग ठीक लागे। हाँ। तो चलो भाई साहब, कल मिलवाते हैं आपको सिया जी से, और आज आप मिल लिए मेरे से। कैसा लगा आपको? घर पे आई हूँ मैं, क्योंकि आप बोलते रहा करो, "माँ जी ने रुआया मत करो, रुआया मत करो।" और माँ जी भाई धक्के काम रोए जावे। अच्छा लगे भाई आज तो। क्या अच्छा लगा के? शुक्र आज मम्मी रोई कोनी। मम्मी ने रुआंदी रवे। अच्छा लगे भाई, बेटी आ गई मेरी। है नी? और हैप्पी? Happy birthday. Happy birthday नहीं, हैप्पी हो, खुश हो। खुश हो, खुश हो बेटी। भाई, पहाड़ा तो थी मेरी मम्मी ने गुआ लो 50 तक गा, आज भी गा देगी, पर इंग्लिश कोन बोलनी आवे नी मम्मी। इंग्लिश थोड़ी बहुत बोल दे, वैसे ज्यादा कोन बोलनी आवे। ज्यादा बेटी, तो नाना और काम में लगाए रखी। सुनाइए 19 को पहाड़ो। ये बेटी पहाड़ा नहीं सुना। तभी दिन सुनायो तो। तेरी सुना दी है, के है? तो भाई, मेरी मम्मी ने, आप मेरी पुरानी वीडियो में देखियो, मेरी मम्मी मन्ने पूरा 20-25 तक पहाड़ा सुनाया था एक दिन। और जो नू सुनाओ थे, पहला मन्नू सुनाओ थी, फिर सोनी सुनाओ थी, फिर मम्मी, फिर मीत। तो मीत जिज्जड़ खत्म होई नी पहाड़ा सुनाना भी, इब आगे बुआ जी कोनी आओ, बड़ा मम्मी सुनाया फिर। तो ये होती है भाई, जो अपना नॉलेज और ज्यादा वो दिमाग में रह जाए। मेरे मन्ने कोनी आवा पहाड़ा, हालांकि 7 का भी, सच्ची बताऊं, बट मम्मी ने आवे। तो माता श्री उठिए, बारिश आ रही है। आ रही है। थोड़ी थोड़ी बूंद पड़ा है। तो भाई बारिश हूँ तो बड़ी मैं इतनी परेशान हो रही थी और वो रात ही बारिश आ गई फिर तै। देख सको आप, पहला तो स्लो थोड़ी थोड़ी आवती और मम्मी सामान धर रहा, मैं भी एक आधो सामान धर दियो, बाकी तो सामान धरने की जरूरत कोन थी, कपड़ा कपड़ा मैं तार दिया था। और कुछ धरवाऊँ? बस। तो भाई उरे भी बारिश आ गई, मैं बड़ा इतनी बारिश हूँ परेशान हो गई थी नी, दिमाग खराब हो गया तो बारिश के कारण, क्योंकि कते भी बारिश में ओड़ा चिप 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 ना ग्राउंड ना प्रैक्टिस हो रही। मम्मी ने शायद बनाई है मिर्च, वाओ मजा आ जाएगा। ये वाली मिर्च प्याज की चटनी खा के, लस्सी खा के, पी के, सॉरी। तो चलो खा पी लेते हैं भैया, बहुत तेज भूख लग रही है। सुबह तो मैंने कुछ भी कोन खाया, किटकैट चॉकलेट खाई थी बस। मम्मी आ जा, फिर तू बीमार हो जाई। तो चलो भाई, एक दो कपड़ा और है भी और तार दूँ। मैं तो ध्यान ही कोनी रहा था, अड़े अड़े का ध्यान आया था भैया। सूखे पड़े हैं ये तो। बेशरम बैठी है। आ जाई। ए, फिर भी आला ही होई। आला होए पाछे बांस सी होण लाग जावे, यूं बढ़िया तो माही धर दे माँ। तेज भी कोनी आण लारी, कटर पटर आवे। मम्मी सही कहवे कि ढंगी बारिश भी कोनी आवे। लंगड़ी लंगड़ी। के करना कूलर? कड़ा कूलर? ले, होगी बंद। बस तेरी एक्सरसाइज करवावे यो भगवान, और की कोनी। सुबेरे हूँ मन लगा तू कम चाली फिरी पाई। हाँ। आज तो भाई, तो भाई माता जी बना के ले आई थी चाय, जो हमने पी ली। इतनी सी बच गई, दो कटोरी पी ली मैंने, फिर भी इतनी सी बच रही है। और क्या माता श्री? चाय पीणू बेटी। देखो भाई, क्या मैं पीण लग रही है चाय। आधा तो गिलास पी लिया, पूरा मग। मग ले रही है आज। हाँ, मग ले रही हूँ। तो ये अच्छी बात कोनी, मगा में चाय पीनी। देख लो भाई। इनको मतलब सिया जे का लाग तो तुम फिर लोटो ठा ली। और फिर लोटा ठा ली। खुशी में। खुशी में। देख लो भाई। मग ठा लिया बेटी खुशी में। तो देख। कल लोटा ठाणा। कल लोटो ठा लिया। तो वही मम्मी चाय बना ली थी, बारिश हो गई थी बंद। और भाई उरे तो मम्मी तामी सच बताऊं बहुत एसी चलाए रखो भाई, बहुत ज्यादा एसी चलाओ, हम तो जमा ही कोन चलावा। थारे गर्मी कोनी। भाई। म्हारे गर्मी से। हाँ। ये देख पसीना आ गया सारा। इतनी गर्मी है तो फिरते फिरते भी। अड़े भाई आवे भी है गर्मी, अड़े है भी। हाँ। और मम्मी को कुछ पसीनो आवे भी ज्यादा है। और आज तो मैंने कोई केला भी कोन लेके आई जो मैं बाबा ने दे दूँ मटोड़ा ने। शाम ने आई तो के तो दे बाबा ने, मेरे तो नहीं चिंता हो रही है। केला तो ले ले। अरे मम्मी, कोनी लिया गया। गर्मी थी रे, बड़ा कोई कोनी हो स्टेशन धोरे। अरे मेरे तो भाई न्यू टेंशन हो रही है, बाबू आई जब मैं बाबा ने के तो देऊँ, हमेशा तो केला काला या खजूर खजूर मैं कुछ ले करूँ, बाबा ने दे दिया करूँ, खजूर खजूर का पैकेट लेके नरम नरम खा ले है। अरे एक बता तो दर्जन मंगा लिया, ये मंगा लिए। हाँ, मंगा ली, तड़के ही खवा दूँ बाबा ने, समोसा खवा दें तड़के। सिया तो आई मिठाई मुठाई लेके चोखी सारी। हाँ। काल सिया आओगी भाई, के भरोसे मैं नहीं सार जाना पड़े, मैं भी जा सकूँ। सिया कब थी, कुछ काम है उसने, तो देखते हैं। बाकी बात बूत कर ले, नहाई धोई तो फिर ही करेंगे। हाँ। अनी बाकी बारिश होगी बंद। हाँ। है ना माता? बड़ी बारिश आई, धरती भी कोनी। बड़े सारे दिन बरसे मारे, देखियो कोनी हो बुरो हाल। बुरा हाल है, थारा तो देखा बुरा हाल है। पानी चढ़ रहा उड़े। थारा तो देखा कल बिंदर भी का था, बोले, वो छठी मंजिल पे बैठी तो भी डूबण लग रही है। होई थी के बात मेरी, हुई वीरेंद्र हूँ बात। हाँ, कल हुई थी बिंदर की मेरी। बोले वो छठी मंजिल पर बैठी है तो भी डूबण लग रही है। और आड़ै बोले बूंद ए कोनी गिरता। वाकई में कोनी गिरता भाई बूंद वहाँ। तो भाई बेंदर तो फोन करे जावे, क्योंकि ओड़ै लुहारी जाण खातर कद आओगी, कद आओगी। फिर बेंदर तै मैं बोली, इस बार तो मैं फिर भी 3-4 दिन की छुट्टी आऊंगी, बाद में कदे आऊंगी, मौसम थोड़ा सही हो जाए, ओड़ै गर्मी खेतां में। ऐ के बोले, इस बार गलती हो गई, अगली बार जरूर एसी लगवाएंगे, अगर यही बात है तो। अच्छा। हाँ, तो चलो ठीक है भाई साहब, कर ले मैं।